तमाम मीडिया के दोस्तों को हमने यहाँ पर बुलाया था। एक कार्रवाई एसआईयू ने हसास इदारों के साथ मिलके की है, जिसमें हमने 4 मुल्ज़िमान गिरफ़्तार किए हैं, जिनको एक्सप्लोजिव्स के साथ और वेपन्स के साथ हमने गिरफ़्तार किया है कायदाबाद के इलाके से। जब हमने उनसे इंट्रोगेट किया है तो ये बात सामने आई है और इन्वेस्टिगेट किया, ये बात सामने आई कि ये मुल्क दुश्मन एजेंसी रॉ के लिए काम करते थे। इन 4 मुल्ज़िमान का नाम है मोहम्मद ख़ान बुर्यो, जुम्मन मल्ला, अख्तर फ़ौजी और ग़ुलाम कादिर। ये 4 मुल्ज़िमान, इनमें से जो सबसे पहला मुल्ज़िम है मोहम्मद ख़ान, ये 2009 से जो है ये ज़िला सिजावल का रिहायशी है। 2009 से ये भारत की एजेंसी रॉ और बीएसएफ के कैंप नंबर 59 में एक कर्नल हैं रंजीत, उनके साथ राब्ते में हैं। वहाँ पर जाकर हमारे हसास इंस्टॉलेशन, मिलिट्री इंस्टॉलेशंस, पुलिस इंस्टॉलेशंस, वहाँ की जियो टैग्ड लोकेशंस देना। इस तनाज़ुर में मौजूदा जो जियो स्ट्रेटजिक हालात हैं मुल्क के, उस तनाज़ुर में ये इसलिए इम्पॉर्टेंट है कि क्योंकि भारत हमारे साथ एक ऑपरेशन कर चुका है और हमारे तनसीबात पर जो है उसने हमला किया है, तो उस हिसाब से ये जियो टैग्ड लोकेशंस भेजना जो है एक ऐसा अमल है जो बिल्कुल मुल्क दुश्मन अमल है। इनको गिरफ़्तार किया गया। जब इनके फ़ोन्स को चेक किया गया तो आप ये मुख्तलिफ़ स्क्रीनशॉट्स देख रहे हैं। इसमें आप ये देखेंगे कि ये एक इंडियन नंबर से जो है इनका राब्ता है। जो कर्नल है वहाँ पे, कर्नल रंजीत जो है, जिसको ये बॉस कहा करते थे, उससे इनका राब्ता रहा है। ये व्हाट्सएप नंबर है। इस व्हाट्सएप नंबर पर फ़ौजी तनसीबात को जो है उनकी लोकेशंस भेजना, वहाँ पे क्या किस टाइम क्या डिप्लॉयमेंट है, ट्रूप्स की क्या मूवमेंट्स है, उनको रिकॉर्ड करके उनको भेजना। ये इंडिया पाकिस्तान का बॉर्डर भी क्रॉस करके गए हैं ज़िला सजावल के ज़रिए, जहाँ पर सरक्रीक वाला रीजन है, वहाँ से ये समंदर के ज़रिए जो है कश्तियों में, क्योंकि ये मछेरे भी हैं, कश्तियों के ज़रिए ये क्रॉस करते थे और वहाँ पर बीएसएफ के कैंप 59 पर ये रिपोर्ट करते थे, जहाँ पर इनको इस खिदमत के एवज़ जो है, जो ये कौमी दुश्मनी कर रहे थे, इसके एवज़ इनको जो है अब पैसे भी दिए जाते थे। कभी 50,000 दिए जाते थे, कभी 1 लाख दिए जाते थे। तो मुख्तलिफ़ अमाउंट्स में पैसे भी दिए जाते थे, शराब भी दी जाती थी, इंडियन सिगरेट्स भी दिए जाते थे। जो मटेरियल हमने रिकवर भी किया है, इसमें इंडियन बॉटल्स भी हमने रिकवर की हैं विस्की की, और साथ में इंडियन सिगरेट पैकेट्स भी हमने रिकवर किए हैं, जो कि इनको बतौर मुआवजा मिलते रहे। इनकी कस्टडी से जो हमें चीज़ें मिली हैं उसमें 4 अदद ग्रेनेड हैं, एक एसएमजी राइफ़ल मिली है, MP5 मिली है और 2 पिस्टल्स हमें मिले हैं इनकी कस्टडी से। जिस गाड़ी में ये ट्रैवल कर रहे थे, ये अल्टो गाड़ी आपके बिल्कुल पीछे अकब में खड़ी है, ये गाड़ी भी जो है वो छीनी गई गाड़ी है। हमने चेक इसका रिकॉर्ड किया है तो ये छीनी गई गाड़ी है, हमारे रिकॉर्ड में ये शो हो रहा है, CPLC रिकॉर्ड में। तो इन पर जो है हमने FIRs दर्ज की हैं। एस्पियोनेज की एक दफ़ा 121A और 122 के तहत हमने इन पर मुल्क दुश्मनी की एस्पियोनेज की FIRs दर्ज की हैं। जो एक्सप्लोजिव्स रिकवर किए गए, जो मेरे दाएं तरफ पड़े हुए हैं, जिनकी आप वीडियो ही बना सकते हैं, तो ये चीज़ें इनसे रिकवर हुई हैं। इनके मुख्तलिफ़ पर्चे किए गए हैं और इंशाल्लाह हम इनको प्रोसिक्यूट करेंगे कोर्ट ऑफ लॉ में। जो तस्वीर रखी है इनके बारे में थोड़ा तफसील बताइए, क्या है ये देखें आप, इसमें मुख्तलिफ़ एरियाज़ की जियो टैग्ड लोकेशंस आप देख सकते हैं कि ये जो तस्वीर हैं इनमें आजकल एक सॉफ्टवेयर, और ये बड़ी सिंपल टेक्नोलॉजी है। इन्होंने कोई, जैसे पहले एक परसेप्शन है कि शायद मिसाइल्स को या सैटेलाइट इमेजिंग के ज़रिए जो हमारे इंस्टॉलेशंस की जो लोकेशंस ली जाती है, लेकिन ऐसा नहीं है। ये हमारे मुल्क के अंदर रह कर ही, ये हमारे मुल्क के लोग हमारे मुल्क के अंदर रह कर जो है उनको हमारी लोकेशंस लेट और लॉन्ग के साथ जो है मुख्तलिफ, आप आजकल एप्लीकेशंस आ गई हैं बहुत सारी मोबाइल की, कि आप तस्वीर, जिसमें आप तस्वीर निकालते हैं, उसमें टाइम, डेट, टाइम और साथ में जो है लेट लॉन्ग पोजीशन, जो जियो टैग्ड पोजीशन है, वो आ जाती है। तो इसमें मुख्तलिफ ये तस्वीर है मुख्तलिफ इंस्टॉलेशंस की, काफ़ी आप देख सकते हैं, ये सारी आपके सामने हैं। तो ये लोकेशंस वो दे रहे हैं उनको। नाम भी, और ये इनका ताल्लुक कहाँ से, पाकिस्तानी है या? ये चारों लोग पाकिस्तानी हैं, डिस्ट्रिक्ट सजावल के और तालका जाति के रहने वाले हैं। वहीं से ही इनका कांटेक्ट, क्योंकि ये मछेरे हैं, समंदर के ज़रिए और बॉर्डर, क्योंकि वहाँ पर समुद्री बॉर्डर मिलता है, तो वहाँ से इनका राब्ता हो गया BSF के कर्नल से।
اور وہاں پر انہوں نے جو ہے یہ انفارمیشن ان کو جو ہے لیک کی ہے، اور یہ انفارمیشن ان کے موبائل میں ساری سٹورڈ ہے۔ جو موبائل فونز ہم نے ان کی کسٹڈی سے لیے ہیں، وہ موبائل فون ہم فردر فورنزک کے لیے بھیج رہے ہیں، تاکہ ہمیں یہ آئیڈیا ہو کہ اور مزید کن کن نمبرز پہ ان کا رابطہ رہا ہے اور کن کن کو یہ انفارمیشن دیتے رہے ہیں۔ اچھا، اس کے بدلے ان کو کیا پیسے ملتے تھے، کیا ملتے تھے؟ ان کے عوض جو ہے ان کو کپڑے بھی ملتے، کیونکہ یہ بہت غریب بیک گراؤنڈ سے ہیں، ان کو کپڑے ہی ملتے تھے، پیسے ہی ملتے تھے۔ پیسوں کے اماؤنٹ جو ہے 1,50,000 پر وزٹ ان کو ملتے تھے۔ شراب کی بوتلیں بھی ملتی تھی، مٹھائیوں کے ڈبے بھی ملتے تھے، تو کافی چیزیں ان کو ملتی تھیں اس دشمنی کے عوض۔ ہمارے جو ان کے موبائل سے ابتدائی طور پر جو ہم نے شواہد اکٹھے کیے ہیں، اس میں جو ہے خاص کر کے یہ ڈسٹرکٹ ملیر کے بن قاسم کے ایریا میں جو فوجی انسٹالیشنز ہیں، سی پیک کی انسٹالیشنز ہیں، سجاول میں جو ہماری نیوی کی اور ساتھ میں اپنا آرمی کی انسٹالیشنز ہیں، ان کی باقاعدہ پوزیشنز، وہاں پر کس ٹائم پر کیا ٹروپ موومنٹ ہوتی ہے، شفٹس کس ٹائم چینج ہوتی ہے، کہ وہاں پر کیا کیا ویپنری یا لاجسٹک سپورٹ کیا کیا آتی ہے، یہ ساری انفارمیشن یہ دیتے رہے ہیں۔ دشمن عناصر ان کے خلاف کیا مقدمہ درج کیا؟ کوئی ایسی انفارمیشن فراہم کی جس سے جو ہے انڈیا کی جانب سے کوئی اٹیک کیا گیا ہو یا کوئی ان کو فائدہ ہو؟ دیکھیں، ہم نے الحمدللہ ان کو انٹرسیپٹ کیا ہے، اور ہم یہ انٹیسپیٹ کر رہے تھے کہ یہ کیونکہ اتنے ہیوی ایکسپلوزیوز میں ان کے پاس تھے، تو ہم یہ انٹیسپیٹ کر رہے تھے کہ شاید یہ کسی دہشت گرد کارروائی سے جو ہے وہ کوئی کرنے کی کوشش کر رہے ہوں۔ مزید اس میں ایک ایڈیشن کر دوں کہ ان کے کسٹڈی سے پاک آرمی کا ٹریننگ مینول بھی حاصل کیا گیا ہے۔ یہ پاکستان آرمی کے جو سپاہی ریکروٹ ہوتے ہیں، ان کو ٹریننگ میں جو مینول، جو کہ کلاسیفائڈ ڈاکیومنٹ ہے، وہ بھی ان کی کسٹڈی سے برآمد کیا گیا ہے۔ سر یہ بتائیے گا کہ یہ ملک دشمن عناصر ہے تو ان کے خلاف کیا مقدمات درج کیے جائیں گے، کیونکہ یہ ریاست کی رٹ کو چیلنج کر رہے تھے اور خفیہ مقامات کی تصویریں بنا رہے تھے، تو کیا مقدمات درج ہوں گے تاکہ ان کو سخت سزا مل سکے؟ دیکھیں، سب سے پہلا جو مقدمہ ان کے اوپر درج ہوگا ایکسپلوزیو ایکس کا، جو ان کی طرف سے برآمدگی ہوئی ہے، اور ملک دشمنی کے تحت ان پر 121A اور 122 سیکشن پاکستان پینل کوڈ کے تحت ایسپیونیج کے مقدمے درج ہوں گے ان کے اوپر۔ جی، صرف 4 ہی ہیں یا ان کے مزید ساتھی بھی ہیں؟ ابھی اس وقت تک ابتدائی طور پر ہمیں یہ 4 ہوئے ہیں، لیکن ہم فردر جیسے ہی اس معاملے میں انویسٹیگیٹ کریں گے، ہو سکتا ہے فردر نیٹ ورک بھی ہم بسٹ کر لیں۔ کب سے یہ سارا ڈیٹا یہ پرووائڈ کر رہے تھے، یہ کب سے کام کر رہے تھے، یہ کیا بھارت بھی گئے وہاں جا کے انہوں نے تربیت بھی لی یا ان سے یہی تربیت دی گئی ہے؟ تو یہ بتائیے۔ اس میں جو سب سے پہلا جو پرنسپل ہمارا اکیوزڈ ہے، جس کا نام محمد خان بریو ہے عرف گلو، اس کو جو ہے 2009 سے اس کا تعلق ہوا بی ایس ایف سے اور را سے۔ 2009 سے جو ہے یہ مختلف مقامات کی جو ہے وہ لوکیشنز بھیجنا، وہاں کی انفارمیشن دینا، لیکن انفارمیشن پرائمرلی جو ہے وربلی یہ دیتا تھا، کیونکہ یہ اتنا ٹرینڈ نہیں تھا۔ لیکن جیسے جیسے اس سے فردر ٹریننگ حاصل کی، تو یہ واٹس ایپ کے ذریعے اور اپنے فون کے گیلری کے اندر، فوٹوز کے اندر جو ہے اپنا یہ سیو کرتا تھا یہ تمام تصویریں، اور جب یہ بارڈر کراس کر کے انڈیا جاتا ہے تو اس کا فون ایک ٹیبلٹ کے ساتھ کنیکٹ کیا جاتا تھا، جس سے سارا اس کے فون کا ڈیٹا اس ٹیبلٹ میں ٹرانسفر کر دیا جاتا تھا۔ کتنی بار انڈیا جا چکے ہیں اور کتنا ڈیٹا یہ ٹرانسفر؟ ابھی تک ابتدائی طور پر جو ہم دیکھ چکے ہیں، تقریباً ان کے 20 سے زیادہ وزٹس ہو چکے ہیں انڈیا کے اندر، بارڈر انہوں نے کراس کیا ہے، جبکہ یہ جو اختر اور فوجی ہے، اس کے تقریباً 6 وزٹس ہو چکے ہیں انڈیا میں۔ عمریں کتنی ہوں گی تک؟ ان کی عمریں اراؤنڈ یہ 20s اور 30s میں۔ 6 مرتبہ اختر گیا ہے، اور جبکہ جو پرائمری ہے محمد خان بریو، وہ 20 سے زیادہ مرتبہ گیا ہوا ہے۔ بھائی ایک دوسرا سوال بھی ہے، سرگانی کے علاقوں میں گھنٹے کی پرچیاں جی، میں اس پر آ رہا تھا۔ اس ہفتے کی مزید جو 2 کارروائیاں ہم نے کی ہیں، وہ بھی آپ کے سامنے ہم نے اس پہ بات کرنی تھی۔ ہمارے پاس نیو کراچی کے ایریا میں مارچ کے مہینے سے آپ سب کے علم میں ہوگا کہ ایک سسٹم چل گیا کہ لوگوں کو بھتے کی پرچیاں اور واٹس ایپ کالز کی جانے لگی بھتے کے لیے، اور جن لوگوں نے بھتہ پے کرنے سے انکار کیا یا اس پہ ڈیلے کی، تو ان کی دکانوں پر یا ان کے کاروبار پر، ان کے گھروں پر فائرنگ کی گئی، جس کی وجہ سے آپ نے دیکھا ہوگا کہ رمضان کے مہینے میں، رمضان کے آخری عشرے میں، ایک افطار دسترخوان پر ایک شخص عبدالجبار کی موت بھی واقع ہو گئی۔ اور مزید یہ کہ سرجانی کے علاقے میں 16 تاریخ کو آپ کے علم میں ہوگا کہ 16th آف دس منتھ، تو وہاں پر بھی ایک شخص ہلاک ہو گیا، رکشہ ڈرائیور تھا، اور 7-6 لوگ زخمی ہو گئے۔
हमने इस पर बड़ा एक्सटेंसिवली वर्क किया। हमारे पास ये एक बहुत बड़ा चैलेंज था एक्सटॉर्शन गैंग को बस्ट करना, क्योंकि ये तो हमारे पास था कि इसको वसीउल्लाह लाखों ईरान से ऑपरेट कर रहा है थ्रू समद काठियावाड़ी, लेकिन यहाँ पर लोकल उसके ऑपरेटिव्स क्या हैं उनके लिए हमें वर्किंग करनी थी। अल्हम्दुलिल्लाह 20 तारीख को हमने उसमें 2 मुल्ज़िमान उफ़ियान और वाइज इनको जो है पुलिस मुकाबले के बाद गिरफ़्तार किया, जो इस वक्त हमारी कस्टडी में हैं, और हम उनसे फ़र्दर इन्वेस्टिगेट कर रहे हैं कि क्या उनके मोड्स ऑफ पेमेंट थे और किस एग्रीमेंट के तहत वो ये कार्रवाइयाँ कर रहे थे। जबकि दूसरी कार्रवाई जो हमने 22 तारीख को की है उसमें इकबाल मार्केट के एरिया में जो फायरिंग के वाक़यात हुए और पीआईबी कॉलोनी में जो फायरिंग के वाक़यात हुए ताजरों की दुकानों के ऊपर, वहाँ का एक मुलज़िम को हलाक पुलिस एनकाउंटर के बाद हलाक किया गया और 2 मुल्ज़िमान को उसमें गिरफ़्तार किया गया है। तो ये ओवरऑल एक्सटॉर्शन पे हमारे एफ़र्ट है। अल्हम्दुलिल्लाह इस वक्त हमारे पास एक्सटॉर्शन के जो भी केसेस हैं हमने डिटेक्ट किए हैं, उसके जो प्राइमरी जो अक्यूज़्ड हैं उनको हमने गिरफ़्तार किया है। मेरी टीम्स इस वक्त भी ऑन ग्राउंड हैं समद काठियावाड़ी और वसीउल्लाह लाखों के लिए, तो हमने रेड नोटिस के लिए किया है, जबकि समद काठियावाड़ी गिरफ़्तारी के लिए मेरी टीम्स अभी भी फील्ड में हैं। SIU पुलिस हसास इदारे सां गॾिजी क़ैदाबाद वारे इलाइक़े में कार्रवाई कई आहे। जाती सां तालुक़ रखंदड़ 4 जवाबदार गिरफ़्तार कया विया। उन हवाले सां SSP शोएब मेमण जो चवणु आहे त उहे राज एजेंट आहिनि ऐं संदन मोबाइल मां शाहिदियूं मिलियूं आहिनि। जवाबदारनि जे कब्ज़े मां दस्ती बम ऐं ॿिया हथियार बि हथु कया विया आहिनि। हिन वक़्तु SSP SIU शोएब मेमण साहिबु असां सां गॾु आहिनि। असां उन्हनि खां इन हवाले सां वधीक पुछंदासीं। सर, ही जवाबदार असल किथां जाती जे कहिड़े ॻोठ जा रहवासी आहिनि ऐं कीअं पुलिस खे ख़बर पई त हीअ राल आहे हिते कमु था कनि? जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कल रात जो क़ैदाबाद में कार्रवाई कंदे असां इन्हनि हिकिड़ी गाॾी इंटरसेप्ट कई जंहिंमें असांखे 4 ये मुलज़िम गिरफ़्तार थिया, जिन वटि तमामु वॾी तादाद में असलो ऐं एक्सप्लोज़िव्स ग्रेनेड्स असांखे बरामद थिया आहिनि। फर्दर इहो त असां जॾहिं इन खे फर्दर इन जी तफ़्तीश कई आहे त इहा ॻाल्हि साम्हूं आई आहे इन जे अंदरि जो हीअ माण्हू 2009 खां असांजे सिविलियन मिलिट्री ऐं पैरामिलिट्री इंस्टॉलेशंस जी तस्वीरूं कढी, जियो टैग लोकेशंस, उते जी ट्रूप मूवमेंट, उते जो एमरजेंसी रिस्पॉन्स मैकेनिज़म, इन जी इंफॉर्मेशन इहे प्रोवाइड कंदा रहिया आहिनि BSF कैंप 59 में। उते जे कर्नल खे जेको कमांडिंग ऑफिसर आहे उनखे प्रोवाइड कंदा रहिया आहिनि ऐं इन जे बदिले में इहे पैसा वठंदा रहिया आहिनि उन खां। अच्छा सर, असांखे इहो ॿुधाइजो त हीअ जवाबदार जेके आहिनि उहे इंडिया बि वञी चुका आहिनि ऐं हीअ असल कमु छा कंदा आहिनि? हिननि जो कमु छा आहे? हीअ पैसे वारा माण्हू आहिनि, मिडिल क्लास जा आहिनि या ग़रीब आहिनि? जी, हे फ़िशरमैन जो बेसिकली कमु कनि था, ऐं छो त असांजो समंद्री बॉर्डर इंडिया सां हिकिड़ो डिस्प्यूटेड बॉर्डर आहे सर क्रीक जे करे, तंहिं करे उहो क्रॉस करणु वधीक आसान आहे बनस्बत हिकिड़े इस्टेब्लिश बॉर्डर जे। त हे मुख़्तलिफ़ इन में जेको प्राइमरी सस्पेक्ट असांजो मोहम्मद ख़ान बोरियो आहे, इहो तक़रीबन 20 खां मथे दफ़ा वञी चुको आहे, 2009 खां वेंदो रहियो आहे। मज़ीद इहो त ॿियो जेको इन में अख़्तर और फ़ौजी आहे, उहो 6 दफ़ा वञी चुको आहे ऐं उते पंहिंजे मोबाइल जे ज़रिए तस्वीरूं वग़ैरह ट्रांसफ़र कंदो रहियो आहे। अख़्तर फ़ौजी खे फ़ौजी छो चवंदा आहिनि? हू कोर्ट मार्शल थियल आहे, फ़ौज में हो? जी, फ़ौज में हो ऐं कोर्ट मार्शल थियल ऐं फ़ौजी जेके मैनुअल्स पढ़ाया वेंदा आहिनि उन जी इंफॉर्मेशन इहो ॾींदो हो। इंडिया जेको आहे ज़मीनी रस्ते वेंदा हुआ या ॿेड़ियुनि ते वेंदा? ॿेड़ियुनि जे ज़रिए वेंदा हुआ या अहिड़े तरीक़े सां जिते पाणी जी हाइट घटि आहे त वॉक कंदा वेंदा, पोइ इंडिया जी कश्तियूं अची हिननि खे रेस्क्यू कंदियूं हुयूं, सिग्नल्स ॾींदा हुआ इहे। अच्छा, इंडिया वारा हिननि खे पाण वठी वेंदा हुआ हितां वरी कश्तियुनि खां हितां ई? जी बिल्कुलु, जी बिल्कुलु। अच्छा सर, हिननि छा ॿुधायो आहे ही दुश्मन मुल्क लाइ छो कमु कंदा हुआ? हिननि जा कहिड़ा फ़ाइदा हिननि उन मां वरिता आहिनि? इब्तदाई तौर ते असांखे हिननि जा मॉनिटरी बेनिफिट्स जे करे इहे कंदा रहिया आहिनि, जो हर विज़िट ते हिन 50,000 खां 1 लख रुपया मिलंदो हुयो। अच्छा सर, असांखे इहो ॿुधाइजो त हिन वक़्तु जेका शिकतान थी हुई, जंग थी हुई पाकिस्तान ऐं भारत विच में, उन जंग में आया हिननि जेको किरदारु शामिलु हुयो हिते, उन्हनि जंग जे टाइम ते हिननि जूं कहिड़ियूं एक्टिविटीज़ हुयूं? जवाबदारनि खां पुछा विया की छा ॿुधायो? इहो फर्दर असीं इन्वेस्टिगेट कंदासीं। हिन टाइम असां इहो एग्ज़ैक्टली ॿुधाइण जी पोज़ीशन में न आहियूं त हिननि जी एग्ज़ैक्ट छा उन टाइम ते रोल हुयो या इहे कहिड़ी इंफॉर्मेशन हुई, छो त हिते एक्टिविटी थी चुकी आहे इंडिया जी मलीर जे एरिया में।
त इन जे हिसाब सां असां फर्दर इन्वेस्टिगेट कंदासीं त असांखे फर्दर शयुनि जी ख़बर पवंदी। थैंक यू SSP SIU जूं ॻाल्हियूं ॿुधियूं ही जियो टैग लोकेशन तस्वीरूं जेकी जवाबदारनि भारती राह खे जेको आहे मोकिलियूं एजेंसी राह खे कर्नल जेको आहे उनखे मोकिलियूं इहे तस्वीरूं आहिनि उन खां अलावा जवाबदारनि जी जेका गाॾी आहे उहा बि SSP शोएब मेमण जो चवणु आहे त फुर थियल हुई। मां कैमरामैन खे चवंदुसि त तव्हां ज़ूम करे मूंखे इहा गाॾी ॾेखारे। इहा गाॾी जवाबदारनि जे कब्ज़े मां मिली फुर थियल गाॾी आहे। SSP जो इहो चवणु आहे इन ई गाॾी में जवाबदार क़ैदाबाद आया हुआ ऐं उतां गिरफ़्तार थिया। SSP जो चवणु आहे जवाबदारनि वटां हथियार मिलिया आहिनि ऐं इम्कान आहिनि त उहे का कार्रवाई करणु वञनि पिया पर उनखां अॻु खेनि गिरफ़्तार कयो वियो आहे।